श्री गुरुभ्यो नमः। श्री आंजनेय स्तुतिः। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। नमो आंजनेयं नमो दिव्यकायं नमो वायुपुत्रं नमो सूर्यमित्रं नमो निखिलरक्षाकरं रुद्ररूपं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो वानरेशं नमो दिव्यभासं नमो वज्रदेहं नमो ब्रह्मतेजं नमो शत्रुसंहारकं वज्रकायं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो आंजनेयं नमो दिव्यकायं नमो वायुपुत्रं नमो सूर्यमित्रं नमो निखिलरक्षाकरं रुद्ररूपं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो वानरेशं नमो दिव्यभासं नमो वज्रदेहं नमो ब्रह्मतेजं नमो शत्रुसंहारकं वज्रकायं नमो मारुतिं रामदूतं नमामि। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। नमो वानरेन्द्रं नमो विश्वपालं नमो विश्वमोदं नमो देवशूरं नमो गगनसञ्चारितं पवनतनयं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो रामदासं नमो भक्तपालं नमो ईश्वरांशं नमो लोकवीरं नमो भक्तचिन्तामणिं गदापाणिं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो वानरेन्द्रं नमो विश्वपालं नमो विश्वमोदं नमो देवशूरं नमो गगनसञ्चारितं पवनतनयं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो रामदासं नमो भक्तपालं नमो ईश्वरांशं नमो लोकवीरं नमो भक्तचिन्तामणिं गदापाणिं नमो मारुतिं रामदूतं नमामि। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। नमो पापनाशं नमो सुप्रकाशं नमो वेदसारं नमो निर्विकारं नमो निखिलसम्पूजितं देवश्रेष्ठं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो कामरूपं नमो रौद्ररूपं नमो वायुतनयं नमो वानराक्रं नमो भक्तवरदायकम् आत्मवासं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो पापनाशं नमो सुप्रकाशं नमो वेदसारं नमो निर्विकारं नमो निखिलसम्पूजितं देवश्रेष्ठं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो कामरूपं नमो रौद्ररूपं नमो वायुतनयं नमो वानराक्रं नमो भक्तवरदायकम् आत्मवासं नमो मारुतिं रामदूतं नमामि। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। श्री आंजनेयं नमस्ते प्रसन्नांजनेयं नमस्ते। नमो रम्यनामं नमो भवपुनीतं नमो चिरञ्जीवं नमो विश्वपूज्यं नमो शत्रुनाशनकरं धीररूपं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो देवदेवं नमो भक्तरत्नं नमो अभयवरदं नमो पञ्चवदनं नमो शुभदशुभमङ्गलम् आञ्जनेयं नमो मारुतिं रामदूतं नमामि।
नमो रम्यनामं नमो भवपुनीतं नमो चिरञ्जीवं नमो विश्वपूज्यम् नमो शत्रुनाशनकरं धीररूपं नमो मारुतिं रामदूतं नमामि नमो देवदेवं नमो भक्तरत्नं नमो अभयवरदं नमो पञ्चवदनम् नमो शुभमङ्गलम् आञ्जनेयं नमो मारुतिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते।